पाउडर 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 कहाँ बा दुल्हा के पाउडर, कहाँ बा दुल्हा के पाउडर। पाउडर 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 ले आओ पाउडर, जल्दी लगाओ पाउडर, जल्दी लगाओ पाउडर। गाजर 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 कहाँ बा गाजर, कहाँ बा दुल्हा के गाजर, कहाँ बा दुल्हा के गाजर। कहाँ बा कपड़ा, कहाँ बा दुल्हा के कपड़ा, जल्दी पहनाओ कपड़ा। कपड़ा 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 कहाँ बा कपड़ा, कहाँ बा दुल्हा के कपड़ा, जल्दी पहनाओ कपड़ा। पैंट पैंट कहाँ बा दुल्हा के पैंट, जल्दी पहनाओ पैंट, जल्दी पहनाओ पैंट। पैंट पैंट कहाँ बा दुल्हा के पैंट, कहाँ बा पहनाओ पैंट, जल्दी पहनाओ पैंट, जल्दी पहनाओ पैंट। चश्मा कहाँ बा चश्मा, कहाँ बा दुल्हा के चश्मा, कहाँ बा दुल्हा के चश्मा। अंगूठी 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 कहाँ बा अंगूठी, कहाँ बा दुल्हा के अंगूठी, कहाँ बा दुल्हा के अंगूठी। घड़ी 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 कहाँ बा दुल्हा के घड़ी, कहाँ बा दुल्हा के घड़ी। जल्दी पहनाओ ना अपना मामी, बबुआ के तैयार कर, बबुआ के तैयार कर। टोपी टोपी कहाँ बा टोपी, जल्दी पहनाओ टोपी, जल्दी पहनाओ टोपी। टोपी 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 कहाँ बा टोपी, कहाँ बा दुल्हा के टोपी, जल्दी पहनाओ टोपी। तोर भैया तो अपन बियाह में ना लुटे जाला पूरा, अपन बियाह में लुटल जी ना कटल बेकार है, ना कटल बेकार है त का होई सब बेटा हाथ ना पैसा लेबन सब तोरे न होई। हमार त का हम अपन लुटम ना, हमार बियाह भुआरी भोई बेच के अब तो पैसा ही लेबन लुटाही खातिर नु लुटबे के लुटी हमार त शिकायत होता बौरा के। चल जल्दी जल्दी कर लो रे बाबू रे, जल्दी का के हल्दी कर सन सब जल्दी जल्दी कर सब घोड़ा हाथ सब लुटल मार सब पैसा हम सब ना देवर के सारी में त नाच ले दी। अरे बचाबू हां हाली कर हाली कर हाली कर हाली कर ए भाई एडीजे साउंड नाच बजा दो सा जल्दी कर सब जाए के बाद एगो लइके
तू पुरानिया भलू तारा नहीं क्या बुझा तो इलावा है पेन ला बाबूआ हसुलिया खानदानी हसुलिया अरे बड़ी महंगा चढ़ले मां सही लखी जन महाराज चलो चल बारात जाए चलो चलो बारात अथी करो घुमा ड्राइवर कहां लेट होता चलो बनी जा से घरे अकेली के मारी बढ़िया से मंगा के रखियो सो ठीक बा जो मेरा खराब हो तो घर ही रहियो ठीक बा हां किली के मारी मंगा के रे छोटकी किल चल बड़ के रखियो अपन घर रहियो सन घर ही रहियो सो गीत मंगला पर जाओ अबे महाराज गंगा पागल बन पड़ा गंगा के लोग देखी त का कही ये एगो मर जा लइका बस सब पूरा क लेवल जाओ सब भूयो के खाओ भूयो ए महाराज पगलाइल बड़ा लो नाचो अच्छा रुक जा भैया का हो चल जाओ दोबारा ब्याज स्वास्थ्य कर लगावल जाओ देखो ए भाई हमार माथा काम उम करत तुरंत बाना हमार माथा सफा सनो कुल बा ई जान लो हां हां तो मतलब का चाहत रहा का चाहत नहीं तू देखो जानत कि ओकर भी रुपया बकाया बस 60,000 जा हो तिलक में हुजत कइले रहे तिलक में कॉलेज की बारात में दे देम ओकरा आवे के ना चाहिए जा हो कैसे दूर लग जाई मरते कहीं लगी जाके तू लगी बाप से कहियो नु तू का चाहत रहा उनका भैया का हो जा जल्दी जा तू ठीक बा हम जाता नहीं हां जा बाबूजी हां ये खतना टाइम हो गिलो अभी तले बारात ना आइलो कि करत का बांस अरे हो बड़ा सांझ भइल पता नहीं कट के बस लगा तो फोन करे के पड़ी भाई जी प्रणाम प्रणाम बोले भाई जी बोलली हम जा बारात को आ गई आ गइले हां आ गई अरे बोले ना जा हां पहले हम चलो बबू तने भेट उठ कइले चलो तनी भेट उठ कइले हां जी प्रणाम प्रणाम बैठी जा तब रास्ता में कोनो दिक्कत नहीं भइला ना कौन लगा के नहीं हां तो गोमु धोनी जानू हां सब ठीक बा तब का दूध पर टन घट लगाई हां काहे ना कहे चले के नहीं आबे हां चला चल बबुआ चलो द्वार पर देखो ठीक बा बाबूजी देखो तनी काहे गिबो का भइल भाई का टट लगबो का भइल माने का टट लगबो हमार हाल आगे देखो तनी बुनी पानी कहे दिन कइले बा जल्दी ना कही तो फिर बाऊ नहीं पर रहे आज टंट घंट लगाओ हो जी फिर पूरी पर खा टंट घंट लगाओ के तारा खूब एथी बा रुपवा दे के नहीं बुझत रुपवा दे ही अरे महाराज जी का सब बात तो भइल बानू कावन जी के बात भइल बा पूछी तनी कर ले का बात भई रहे बात का भई रहे ये 60,000 रुपया दे दे बियाह माने कहिया बिहान भइला दे दिया कोई बिहान में जब बबुआ के नाती खरेबो तब का देबो देखी ज्यादा मत बोली बहुत उभर बोला तनी ओवर बोलता नहीं रुपया दे के ठीक है नहीं क्या ओवर बुझाता ई बुझाता कि ओवर बोलता नहीं का है बुझाते तो नाती के बोलम नाती के मत बोली रहे तो बबुआ तिलक भाई बियाह होई तारा पैसा लेके रहे जाए दी महाराज का देखिए अब आगे का काम ए, कर जावा महाराज आगे काम इज्जत के पार लगाई रोग को समझाई भैया हो जाए तो भैया अपने बेटी बहन भाई सन हो जाए तो चला जाओ द्वार पर देखो तू जाना तारा कि रुपया की कमी नहीं खेल हमनी भी तू कौन जानता कि रुपया की कमी नहीं खेल हमनी भी अपना रुपया लेके आइल बनी ठीक बा लेकिन बात जबान के होला ताहा कहले बानी कि पैसा ना मिली तहार भई खोलम तो तहार भई खोलम ठीक बा सुनिए ने वो बड़ा जिदिया आदमी हो हां कहता नु कि हम सुबेरे तहार भैंस खोल लेम अगर तो ये बात तो फोन ला कान खोल के हमार भैंस खुल जाई मुझे तो तहार धान हम काट लेम साला बताव हम कैसन फदरा में पड़ गेनी कहता उ 60,000 रुपया का तीन कर भैंस खोल ली ये कहता भैंस का जगह हमार धान काट ली अब बताओ बबू पैसा कहाँ से दिया अब बाबूजी तू टेंशन काहे के लेता रह अब टेंशन ना ली तो का करी बे सुनी ना उ मौसा हमार 60,000 रुपया अकाउंट पर भेजले रहन हाँ चल के उनका के दे देवल जी कैसा आती है खाली बैंक खुलवा के पैसा अरे चलो ना हम मोबाइल से उनका के दे दे मोबाइल से पैसा चल हम जाई मोबाइल से भेज दे हम चली चलो तो ठीक है भाई देखो मोबाइल का पैसा दे दिया का चलो अब जाइए दिया पैसा चलो। अब भाई जी हां देखिए अब बात आगे मत बढ़ाई जाओ अपन पैसा ले ली पैसा लेके करब नु होई ना तो बारात ले जा खातिर ले बबुआ इधर पैसा इनकर के दे हां दर पैसा लिए धरी पैसा ली गूगल पे चलाइला ना हम चलाई मार दे अमेजन चलाइला अरे कहता नु कि साइकिल छोड़ के कुछ ना चलावे वाला ए फिर रुका हां का चाहिए गूगल पे ले नंबर लिखे बोली कहीं दले ई का हो हम समझ लेम इमन का होता पैसा हमारे अकाउंट पे होता अकाउंट पे होता नु हाँ, खाता पर हां ठीक बा पैसा हमारे से ले लियो ठीक बा अब तहार भी रहल हमरा भी हाँ रहल चलो ठीक बा ठीक बा चलो
चलो हो गया चलो हो हाँ भेज देनी चल लेके आगे मैं खड़ा करके चलो आगे मैं चलो तब चलो द्वारे बात लागी नु हाँ हाँ द्वार बत्तला कर लागे अब खुश वाला नु होई ना कौन बात लिखे अब खुश वाला नु मैं तो खुश ना रहा तो नाराज रहा बे हई रुपया भोरी भाई बेच के ले ये 60,000 रुपया खाली चिलोर का चौह तोड़ रहा बैठ का जवान के बात रहे जवान के जा जवान के बात कह जाओ ना तो बात एगो बात होला बात एगो बात होला बाबू तार कहल रहती लोग पूछा का कहल रहन बाबू हमारा ऐसा होला ही हम तो बबुआ हमनी के बात रहे चलो पैसा हो गेल नु अबे हां हो गइल अब चली नु अबे हां काम लगे हां चल घर जाई, 3 घंटा हाँ, घर तक जा देखी, देखी, देखी। हां चल चल बबुआ जो पता खिंचाई चल चल बड़ा जाना के मंगलम गरुड़ मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनु हरि चलिए अब लड़की लड़की के बुलावल जाए बबुआ देख बबुआ के बबी के ले आ जाके अच्छा बाबूजी जाता नहीं लड़की तो बाबू का एक नंबर खोजले हम जानला सब कुछ दान धर्म कुल मिल गयो हां हां ये सुनो का सब मिल गई लड़की एक नंबर देखी हम अपना बुचिया के बड़ी लाड प्यार से पोसले बानी एकदम फूल जैसन बाड़ी हमर बबी इनकरा के कोनो चीज के कमी मत होखे दे ए महाराज तो मैंने का कहतानी मैंने रउआ लाल प्यार से पोसले बनी हमरा का हेले के चबुकी से मार मार के पोसले बनी आय महाराज कहीं के एकर चबुकी से मार के पोसले बनी रेगन की का कुछ होता रही हमें करा के ए बबुआ महाराज कहीं के सुनी 5 साल तक अपना करेजा से सटा के रखले बनी अच्छा गोदी से ना उतारत रही जमीन पर कि सांप बिच्छी काट दी हां कान्हा पना बैठाओ तो कि चिलको वाले के उड़ जाई हाँ। 5 साल तक करेजा से साट के रखले बनी हेले का वाके जनी ना देखी तनी कहनिया बबी हमारे एकदम फूल जैसा बाड़ी इनकरा के कोनो चीज के कमी ना होखे दे भाई रहो कनी कमी मत होखे दे हम अच्छा छोड़ी जाए दी महाराज राहुल बेटी अब हमने के बेटी होके ले बिया हां उ तो बढ़िया बा हमारी हो गेल मानव राउर बेटी ही हमार पतो होवे त काय करके ले जाके घटिया दे जा ना ऐसा नहीं की कहत जेवन बाड़ी तो नहीं है जनी हां इहे जे बाड़ी आखी के पुतरी बाड़ी है आखी के पुतरा बाड़े हां दोसर के हुबा ना उ तो हम देखते बनी हाँ, जानते तब? बनी सब लड़किया महाराज घर का मलकिनी बन के रही मलकिनी महाराज बात बतियो ले बनी जा ई बात कुछ नहीं ठीक है सपने के जानता ही बनी हम हां तो कहत ही रही हमरा सब रही हम आइल बनी जा तब तने ये पढ़े ना जात रहन देखी सब दिन पढ़ जात रहन हां जेठ बैसाख सावन आषाढ़ भादो कुवार कार्तिक अगहन पुष माघ सब में जात रहन फागुन तक सब को पढ़ हाँ। हां ई बात नहीं खेन करावे कहिए कहीं ना जात ना कहिए कहीं देखी। जात रहन सोमार के ना जात रहन उ कहे ना रहन समार के सोमार बाजार हां अच्छा अपन ये बाजार रहे बना समार के मंगर के ना जात रहन मंगल के कहे मंगल के जात रहन मंगर मेला रहे अच्छा भाई का मेला लगला हमनी की हां अच्छा अच्छा हां बुध के ना जात रहन बुध के कहे ना जात रहन बुध मान रहे हमनी के मान बराई ले जा अच्छा हां तो घर में कोई कोई के दिन मान रहबे करे हां ना बड़ी बीरता बाजार हाँ। हां अब आगे अब ये फिर के ना जात रहन हां ई कहे ये फिर कुल मान हमनी के उहो बराई ले जा बेफंग मनाइले हां ये फंग बुझो मनाइले बेफंग मनाइले हां बीएफए बाबू के हां हां आ बुध बाबू के हां हां आ बीएफए बाबा के हां हमार अच्छा बाबू ले बाबा बीफ रहन हां हां हम तो बड़ हइबे कर हां वो नया काम करता देलु हमनी के हां इताली की घटना घट ना ना तब कोनो हाँ। खराब बात बाकी सब जात रहन देखी सुख ना जात रहन सुख का ना जात रहन बाजार रहे अच्छा सुख का बाजार लगेला हाँ, समार का बाजार लगेला हां सुख समार बाजार लगेला हफ्ता में 2 दिन बाजार हां लगेला जी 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 और मेला तो दिन ना लागत होई नाम मिलाना आ शनिचर हाफ रहे हां हाफ के ना जात रहन हां ऐतवार साफे हां हां उ तो साथे है हां बाकी भाई जी सब दिन जात रहन सब दिन जात रहन हां सब दिन जात रहन हां
जादी कोनो बात ना सुने न बबुआ हां हां हम बाकी सब दिन जात रहन चुप बाकी सब दिन जात रहन सुन तो किला अरे अपना कमी लिखे दू ना तो बाबूजी हमारा तो रोहन चाल से लइका ना बुझात रही ना सब जात दिन बढ़े जात हुई ए तनी खुशी में बालई का नु ना तो हाँ, हटना चाहिए। खुशी ना नु चाहिए जोन रोहन रहिया बाबूजी हां लइकवा तो बाबूजी से पूछी ना का कि लइकवा दारू उरू तो ना पिएला नु अजी भाई जी हां भाईजी लइका कहीं पिया कर ना नु हो ना ना पूछी भाई से काजी ना ना दारू ना पी ना साफ ना पियस नु ना आज तक हां गांव टोला जिला जवाब क्यों माई के लाल कह दिले होखे अच्छा कि बबुआ 1 रुपया के अपना दाम से जे दारू किन के पियले हो खस हां ना काजी ककरा बनी रुआ एको पैसा के ना हां अब बोले केहू किन के पिया दस एक आध पौआ तो ये बेचारा अपन पी लेवेलन बाकी ऐसा अपना दाम से लेकर पियले ना कबे ना नु ना बेत महाराज बुरबक बनावता नहीं हमारे बाबूजी के का बुरा बनौतनी चाहे अपन पियस चाहे किन दूसरा से पियस पियल तो पियले काहे हां का बाबूजी हेलो एकदम माने गुरबाकाही वाला में कौन बात बा काहे ना माने माने गुरबाकाही वाला कौन बात बा लइका दूसरा के मतलब संग में पियता तो पियले काहे अच्छा। चाहे अपन पियो चाहे दूसरा के पियो अच्छा भाई जी रहुए बताई कि यही जिंदगी में सब शौक पूरा करे के बा हां हर एक लइकन के तो सबक पहिले बा सांप माने लइका गुरबा का होता सांप मार दो लाठियो न टूटू माने लइका का को बुझता नहीं बड़ी चाह हां खोले का बा जमीन बाबूजी जितना सुना भाई सुन ली बतिया सबक पूरा हो जाता धन लिखे बर्बाद हां ई तो बा लइका हाँ? धन बचावता धन बचाता लोगन के साथ मार लेता हां धन के काम करी तर बेटिए के काम करी बहिनी के काम करी हां हाँ तो देखी बाबूजी रहुए अब अपन सोच समझ के करी कट कर हमार तो इच्छा नहीं करत कि लइका पियत ना हुई हमार शादी करे के इच्छा नहीं करत काहे बबुआ ते हाथ ना काहे शक करत रे चुप हमरो कुछ इज्जत रखे माने पानी न रहे तो माने लइका का खराब बाई तनी ज्यादा उत्सुक में बड़ी हुए उत्सुक में बाबू हतनो ना रहे के चाहिए कुछ बेहर लेखा लइका करे अरे मैंने क्या भाई भाई जी का दिक्कत बा ये तनी बबुआ कहत रही कि इनकर तनी का बन का कर ठीक नहीं बेटी बेटा कुआर रहे बेटा कुआर रही बैठी बैठी हतना गरम ना होके बाबू खाली बाबू बैठी बैठी हतना गरम ना अच्छा, मैंने गरम कहा मत होगी गरम मत होगी बैठी बैठे भैया अपन दहिया खटे बा बैठ जा माने का भर है लइका में आ का भर है लइका में महाराज माने का चतुराई कम बा सुगराई कम बा काम का लइका सुघर तो बोले बना देखते बानी सुगरा बा चतुरो बा लइका में तनिको चांद में दाग होला बबुआ दाग बा बबुआ रे हमारा नहीं लागत कि लइका सुगर बाड़न चांद में दाग हमारा नहीं लागत चांद में दाग होई लेकिन हम लइका में दाग नहीं खी तनिको ना सोनार के कचरा बनिया के बेदाम से महंगा बेचारा बुझा गइलू देखी बाबूजी अब रहुए कहत नहीं तो देखी अब हम तो ना बोलब कुछ अब महाराज अरे हमारे शांत रह शांत देखी पैसा संभाली पैसा देखिए अब मुहूर्त के समय निकल जाता काम आगे बढ़ावल जाए काम पैसा के बढ़ी तो बढ़ाई बाबुआ काम भरता नहीं छोड़ी उ ना सब ना कुछ ना हुई भाई जी रउआ राव लइका है कि लइका रउ रूम का ना ना हमारे बबुआ हमें देखी तनी कुछ सब तू खोरा तनी तनी दूर कर देनी है हां त अपन लइका समझा देबे का हां नहीं बोला तू हाँ। ना बोली है अब हां सर हमारा लगा कि राव बाबू है बने ना देखिए ऐसा बात मत बोल जाए अब काम आगे बढ़ावल जाए रउआ काम आगे बढ़ाई देखी ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनुहरि हो गई। विष्णु मंगलम गरुड़ मंगलम शिवानी। पुंडरीकाक्षाय मंगलाय तनुहरि और मोर मंगावल जाए लाइन मोर लामो रो बाबुआ यो दारू पी के भागे हा आप बाबुआ पे नहीं बबुआ हरी गांजा मारता है हरा तो पे नहीं देखो ना बे सहूर होता है करा सहूर बात है नहीं पहिला की गांजा ना पियनी हां पानी गांजा है पी के तो भौंक रहता है ये ले खइले में जाए एक और बाबू बड़ी शरीफ रहा कोनो ना सब पानी पता नहीं गांठ वाली ले चले हाँ। ठीक है गांठवा उहे पानी बढ़िया से ठाकुर जी खुले के ना चाहिए बांध के साथ जन्म तक साथ ना छूटे ना छुट्टी हो ए बाबुआ रे मतलब हमन के मसला तू छिलवा देबे मस्ती यार
देखी भाई जी हाँ। लड़की हमने के बियाह ले जा ओम नमः शिवाय और जाति तारो कम ना विष्णुवाय नमः बियाह ले जाई चाहे 2-4 दिन बाद ले जे हमारा से कोनो दिक्कत नहीं के ओम गरुड़ध्वजाय नमः। चलिए अब सिंदूर डलवाओ जाए लड़की के। ले पैसे नु ठाकुर चलिए विवाह संपन्न भई। अब हमार दान दक्षिणा दी सबे। ली पहले बेटा से ले ली तब ले पैसे दी और चाहिए तो बोली आई ठाकुर जीना हो ठाकुर। पानी यार बताई को पानी बाड़ी पानी हमार 7 गो बाड़ी 7 गो आ हाँ 7 गो 8 गो गीत गवानी बाड़ी माने अच्छा। कुल मिला के 15 जनी बाड़ी 15 हजार कितना हाँ। दे भैया बाबू 13 रुपया अली पंडित जी अपन है कच्छी वाली धारी है जी नहीं पंडित जी अपन ले गिन के तो जल्दी गिन के तो हली पूरे 3000 की अपन है हमनी अपन के ले ला बब्बा तंदे तो कौन पूरे 3000 हमरा के दिया अरे तो पर बेकार करते ले बनी बताई ए आउ चाहिए आओ चाहिए ली आओ ली कैमरा हम बेकार करते बनी बेकार 7 गो बाड़े कोनो दिक्कत नहीं चली है बेकार कहते दमदारी हां जी कोनो बात नहीं कहीं मांगा लू कि ना का दे बेकार हमारा से मुंह ना खोला सो हाँ। हां माने और कभी पूछ ले साड़ी वाली बन जा पूछ ले देखे ना जरूरत है दे दम कबूल लोग मांगे लोग दे दम तक साड़ी दिया जाता माने पैसा के जरूरत नहीं हो ना वो लोग ना मांगी हमने लोग देखी हमारा मतलब क्या है कि हम पानी के खुश रखी हां हम पानी लोग के ना काटी हाँ, 10 ठीक है रुपया ना। तो 20 दे हो जाओ ना एकदम चलो चलिए। काम खत्म कर लो चली तो अब चले के नुआ में अब आप लोग दुल्हन के ले जा सकता नहीं अपना घरे। अच्छा अच्छा हाँ चली सब बियाह संपन्न भइले के बेरा जयकारा बोल दी। बोला बोला रसिया चंद्र की जय